हाँ तो सुन ला विजय कुमार सिन्हा जी, एगो बात बता देवे, कान खोल के सुन लिया, ठीक ना? ये तू अच्छा ना करते हैं सबके, गरीब ना थे जी, पढ़ल लिखल सब शिक्षा का थे, सबके इतना बदुआ लगता बना कि तोर रातों दिन का उठे लाठी सराय चल जी तो हाथ सब से। सब क्या कायो काजल मन कड़स गोली घायल तेरिया क्या कायो रे सपना चौधरी, ऐसा तो हम सपने चौधरी ने देख लिया दाढ़ी मोछ वाला। तो देख ला। सुन, ज्यादा चौधरी बनल है तो जरी 5000 रुपया दे। 5000 रुपया? हाँ। तोरा हम 5000 रुपया दिए? हाँ देना रे, कम है रे। तू अतिथि अनुदेशक होकर तो हमरा से 5000 रुपया लेमू, किसान से? हैं? किसान ज्यादा कमा है अतिथि अनुदेशक से। अतिथि अनुदेशक के हाल जाने कैसन है? कैसन है? धोबी के कुत्ता न घर के न घाट के। ये क्या बोल रहे हैं आप? आओ का धोबी कोची करे अतिथि अनुदेशक, देखा मुंह से धोबी निकला है, धोबी के कुत्ता निकला है, अतिथि अनुदेशक बोला है। इतना बढ़िया पढ़ लिख करके तू कोची कर रहा हूँ? पढ़ लिख के ही मार झेल रही आओ। मार झेलते हो? मार झेली थी सरकार के और सरकार के। हाँ, अतिथि अनुदेशक वो तो तू ऐसे बोल रही है जैसे कि चपरासी हो रही है, कॉन्ट्रैक्ट पर बहाल होला, जेकरो 8000 10,000 वेतन है, और लॉकडाउन में भी उठा रहे वेतन, हमनी नहीं रहे। कॉल तोरा ला तब जानबे ना करे तू कहानी ना अतिथि अनुदेशक के। हमारा की बता, हम तो दिन में घर भर घर में रहे आओगा। कैसन किसान है कि तू घर में रहे है? हमरा ही के किसान तो खेत में रहा है। अरे तक खेती करके घर में रहे, कहाँ रहे? तोरा नहीं हम पढ़ावे जाए लेकन के। तो पढ़ावे तो कभिए कबार जाही अतिथि अनुदेशक ही। हाँ। लेकिन का बोलियो, किस्मत के मारल आदमी हमनी। अच्छे। समूचा 38 जिला जो है बिहार के, हाँ। सब के अतिथि अनुदेशक के एक हाल हो। तो तोहनी 1222 को आदमी हनु, कितना तो हनु सब। हाँ तो सब के एक हाल है। देखी इंजीनियरिंग के, पॉलिटेक्निक के, चाहे कोई भी विश्वविद्यालय, पटना यूनिवर्सिटी है। अच्छे। जितना भी जगह के अतिथि अनुदेशक है, हाँ। सबके रुपया वेतन मिल रहे। अच्छे। लेकिन हमनी पर पता ना कौन दुश्मनी, हमनी साउथ तो थी कौ सरकार के श्रम। तो तोहनी तो आईटीआई के ना जी? हाँ भाई, आईटीआई से श्रम संसाधन विभाग के पता ना कौन नाराजगी है, कौन खफागिरी है, समझ में ना आवे हमरा। मुख्यमंत्रिया कोची नाम हो, सिन्हा जी के कोची नाम? विजय कुमार सिन्हा। विजय कुमार सिन्हा जी के जाकर बोल रहा हूँ ना है। हम बोल बोल के थक गेलिए मरते। एक बार बाहर बाहर रहतीन कि ना हतीन बताओ? बाहरे है ना तो अभी तक सुनते हैं ना, जाना है एगो बात। कौन चीज बताओ? सबसे पहले तो अनियमितता का झूठा आरोप लगाकर हमनी के निकलवा दल को सभ्य के समूचे के। अच्छा। तो हमनी कर दिलियो केस। ठीक कैला। केस कैली तो केस लड़ली हाई कोर्ट में। हाँ। तो फर्स्ट बेंच हमनी के हक में दिया फैसला। सही बात है, सत्य में जाते। उसके बाद वो लोग उसको चैलेंज कर दिया। अच्छा। सेकंड बेंच पे। हाँ। तो सेकंड बेंच भी हमनिए के हक में फैसला दिए। एकदम फिर से सत्य में जाते। और हाई कोर्ट ये आदेश दिलकै। हाँ। कि जितना अतिथि अनुदेशक के तुम निकाला है झूठा आरोप लगाकर, हाँ। सबको वापस बहाल करिए, काम पर रखिए, और जितना दिन के इन्हीं के पेमेंट कटले है, हाँ। अगर 50% भुगतान करिए। एकदम कीजिए। तो सरकार, हाँ। नेता, विधायक, मंत्री, हाँ। ये सब तो हाईकोर्ट से भी ना ऊपर हो गए हो। उन्हीं तो पावर में रहती ना। हाईकोर्ट से ज्यादा पावर है, न्यायालय से ज्यादा पावर है उन्हीं के। भैया ते वो देखमो गवर्नमेंट उन्हीं के एगो कहल जाए ना कि हाईकोर्ट के उ सब समझाथिन अपन नीचे वाला, नीचे वाला। हाँ। हाँ। समझ नहीं समझाथिन कि ई सब के कोई औकात है, सबके तो धोकड़िया में रखा है हाईकोर्ट के। न्यायालय के कोई औकात नहीं है इन लोग के सामने। न्यायालय जब बोला है हाँ। कि दे दीजिए पैसा, हाँ। तो कहे नहीं दिए जी, आज तक 2 साल हो गया। देखो इतना माथा पेची करे कौन जीते? 100122 आदमी ना हो, कितना आदमी एक हाँ। आसपास में हो तो। हाँ। तो इतना आदमी तो समझ ला कि ऐसे धूरी ऐसा हो तो नहीं जी। अच्छा, तब मैंने हमनी संख्या बढ़ाई अब है ना? संख्या ये सब से कुछ नहीं होतो। ये जे सिन्हा जी तुम कोची नाम विजय कुमार। विजय कुमार सिन्हा जी तोरा ऐसे किया होगा, ढेर दिन चरावा थी समझना हो। अच्छा है ना? वो ढेर के लपेट दाथिन तोनी के धूरी समझता तुम ऐसे फूकता तुम उड़ जाएगा तुम है ना? तब आओ का ओसाउनी कर ले हथिन आईटीआई के अतिथि अनुदेशक सबके है ना? हां हां सब के ओसाउनी कर ले हथिन। असाउन ओसाउनी रे ओसाउनी ओसाउनी कहती है। हां वही कहते हैं। हां त त त का कही जा, कोई उपाय है ये ना है त का जहर खा लूं? जहर तो तोरा मालूम हो कि केसवा लड़े में कितना खर्चा होला? तू कहाँ है कि अब तू पहले खेती करा है जी, ट्रैक्टर होलो, अब ना हो तो ट्रैक्टर ना खेत हो, कहाँ गेली ट्रैक्टर बा, कहाँ गेली खेतवा, जाना ही कि ना? सब बेच के केस लड़ली, 50 लाख रुपया खर्चा होली केस लड़े में, लेकिन जीतला के का फायदा? तो तू हमरा झूठ काहे बोलू कि पिंडुआ के पढ़े लगी बेच दे रही हम सब? तो कितना तोरा सच बताइए, हम सोचली कि नौकरिया लाग जीते, जब जीतिए गेली है केस तो सब रुपयो आ जीते, सबके वापस भी कर देबै, पिंटुओ के पढ़ा देबै। लाइसन रुपया लो कि थमा देल तुम सिन्हा जी तोरा घंटा एकदम। अब का करियो भाई, बस समझे में ना आ रहा है, 1 रुपया नहीं, 1 पैसा नहीं, कौड़ी नहीं। हाँ, तो 1 रुपया नहीं तो सरकार से मांग कीजिए, काहे खातिर इतना पढ़ लिख करके हम लोग इन लोग, हम लोग नहीं इन लोग ये लोग काहे खातिर इतना पढ़ लिख कर बताही ना बने है? कि जे चपरासी उपरासी झाड़ू उड़ू मारे वाला के जे बहाली होवे है ना कॉन्ट्रैक्ट पर, हाँ। ओकरो 10,000 वेतन है। बताऊं हमनी इतना एम टेक और बी टेक कर करके सबके बहाली ले आती अतिथि अनुदेशक में। बताइए अब कितना पेमेंट है घंटा के हिसाब से, महीना के हिसाब से जोड़मी तो 7200 रुपया मात्र। आज तो तोनी कौची दे उठ के में हूं जीरा जीरा के फोरन होलो ई सब। कम से कम वहू दे ना भाई, हमनी के खाए पिए के खर्चा तो चला है, तब? तू वहू ना दे रहा है, जबकि हाईकोर्ट के आदेश हो। तू हाईकोर्ट के भी आदेश न मानबी तो तू केकरा तरह इंद्र भगवान के बुला के लाइयो कि राम जी के, कृष्ण जी के, विष्णु जी के अवतरित कराइए। तो देखू जरा शेयर करहू, जनता तक आवाज पहुंच, जनता के आवाज जो है सरकार तक पहुंचाहू वीडियो के शेयर करके। ऐसे ना हो तो तोहनी के पीठे पर तो ढिंढोरा समझ ला। मतलब अतिथि अनुदेशक के नाम पे कितना दिन शोषण करबू जी, के दिन चूसबहू? तब बताऊं 5 महीना से सैलरी ना के 8 महीना से वो आदमी कौची करते, आदमी हम मारते ना जी। अतिथि अनुदेशक ही ना जी, तब कि खून के खत्ता है कि तू मच्छर है जो चूसले है चूसले है चूसले है। अरे अरे इनकर भाई ये तो हम जनी मनी पैसा दे देते हैं, लेकिन जिनकर भाइयों ना है जगह परिवार ना है ऊ को अतिथि अनुदेशक कौची करते होते अभी? ई दे रहे है काहे कि किसानी कर रहे, एकरा कुछ उपज रहे तो जरी मनी मिलजुल के खा पी ले रही, पैसो ना रहे तो कुछ अनाजे ले ले, लेकिन अगर कुछ ना है अतिथि अनुदेशक के एकमात्र रास्ता है, ओकरे से ओकरा कमाई होबे तो ना तो ओकर नौकरी रह दिलू है, ना 50% भुगतान करे को जे कैलू है, ना अखनी वेतन दे रहलू है, सबके वेतन मिल रहा है एकरा छोड़ के। हाँ तो सुन ला विजय कुमार सिन्हा जी एगो बात बता दे, कान खोल के सुन लिया ठीक ना। ये तू अच्छा ना करते हो सबके, गरीब ना थे जी, पढ़ल लिखल सब शिक्षा का सबके इतना बदुआ लगता बना के तोर रातों दिन का उतना लाठी सराय चल जी तो हाथ सब से। सब चले तो हाथ से तो एकदम ऐसे कर्म हो तो कुछ होता ही जी। आए जाके देखिए सबका, अगर आपका सैलरी रुक जाएगा 3 महीना 4 महीना तो आप अपना एम्प्लॉय लोगों को कैसे दीजिएगा पैसा वैसा? अरे अरे भाई है तो दे दे रहा पैसा, और जिसका भाई नहीं है परिवार में वो कहाँ से पैसा लाएगा, जुगाड़ करेगा, वो कहाँ जाएगा? एक तो रोजगार ना हो बिहार में तोर, देख मत इतना सुने उने वाला ना हो, तू रुपया दे ना सुने वाला तो हम पैसा सुने दो, हम ई बार दे तो बार ना दो। अरे तो ई बार दे ना, तो हमने कही ना यूनिटी बना के एकदम चले पर तो मांग करे पर तो सरकार से, सरकार बहिरा हो गई एकदम।